ॐ मा ब्रह्मचारिणी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां जपमाला कमण्डलुधरा ब्रह्मचारिणी शुभाम् गौरवर्णा स्वाधिष्ठाना स्थितां द्वितीयदुर्गा त्रिनेत्रां धवलपरिधाना ब्रह्मरूपां पुष्पालङ्कारभूषितां पद्मवन्दना पल्लवाराधराकातङ्कपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्या स्मरेन्मुखी निम्ननाभिनितम्बिनीं स्तोत्रम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् ॐ मा ब्रह्मचारिणी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां जपमाला कमण्डलुधरा ब्रह्मचारिणी शुभाम् गौरवर्णा स्वाधिष्ठाना स्थितां द्वितीयदुर्गा त्रिनेत्रां धवलपरिधाना ब्रह्मरूपां पुष्पालङ्कारभूषितां पद्मवन्दना पल्लवाराधराकातङ्कपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्या स्मरेन्मुखी निम्ननाभिनितम्बिनीं स्तोत्रम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् ॐ मा ब्रह्मचारिणी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां जपमाला कमण्डलुधरा ब्रह्मचारिणी शुभाम् गौरवर्णा स्वाधिष्ठाना स्थितां द्वितीयदुर्गा त्रिनेत्रां धवलपरिधाना ब्रह्मरूपां पुष्पालङ्कारभूषितां पद्मवन्दना पल्लवाराधराकातङ्कपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्या स्मरेन्मुखी निम्ननाभिनितम्बिनीं स्तोत्रम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् ॐ मा ब्रह्मचारिणी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां जपमाला कमण्डलुधरा ब्रह्मचारिणी शुभाम्
गौरवर्णा स्वाधिष्ठाना स्थितां द्वितीयदुर्गा त्रिनेत्रां धवलपरिधाना ब्रह्मरूपां पुष्पालङ्कारभूषितां पद्मवन्दना पल्लवाराधराकातङ्कपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्या स्मरेन्मुखी निम्ननाभिनितम्बिनीं स्तोत्रम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् ॐ मा ब्रह्मचारिणी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां जपमाला कमण्डलुधरा ब्रह्मचारिणी शुभां गौरवर्णा स्वाधिष्ठाना स्थितां द्वितीयदुर्गा त्रिनेत्रां धवलपरिधाना ब्रह्मरूपां पुष्पालङ्कारभूषितां पद्मवन्दना पल्लवाराधराकातङ्कपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्या स्मरेन्मुखी निम्ननाभिनितम्बिनीं स्तोत्रम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् ॐ मा ब्रह्मचारिणी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां जपमाला कमण्डलुधरा ब्रह्मचारिणी शुभां गौरवर्णा स्वाधिष्ठाना स्थितां द्वितीयदुर्गा त्रिनेत्रां धवलपरिधाना ब्रह्मरूपां पुष्पालङ्कारभूषितां पद्मवन्दना पल्लवाराधराकातङ्कपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्या स्मरेन्मुखी निम्ननाभिनितम्बिनीं स्तोत्रम् तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम् ॐ मा ब्रह्मचारिणी देवी स्तोत्रम् वन्दे वाञ्छितलाभाय चन्द्रार्धकृतशेखरां जपमाला कमण्डलुधरा ब्रह्मचारिणी शुभां गौरवर्णा स्वाधिष्ठाना स्थितां द्वितीयदुर्गा त्रिनेत्रां धवलपरिधाना ब्रह्मरूपां पुष्पालङ्कारभूषितां पद्मवन्दना पल्लवाराधराकातङ्कपोलां पीनपयोधरां कमनीया लावण्या स्मरेन्मुखी निम्ननाभिनितम्बिनीं
स्तोत्रम्। तपश्चारिणी त्वं हि तापत्रयनिवारिणीं ब्रह्मरूपधरा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। नवचक्रभेदिनी त्वं हि नव ऐश्वर्यप्रदायिनीं धनदा सुखदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्। शङ्करप्रिया त्वं हि भुक्तिमुक्तिदायिनी शान्तिदा मानदा ब्रह्मचारिणी प्रणमाम्यहम्।